काहो मिस इंडिया, का भइल? इतना उदास काहे बाड़ू? घर वालन के याद आवता? बोला ना का भइल? यार कुछ नहीं, घर वालन के याद नहीं आवता। उनका से तो काले बात भइल बा, बस ऐसे ही मन उदास बा हमार। बस यही तरह मन उदास बा? ई का बात भइल? चला बतावा का भइल? अरे बतावा ना का भइल? अरे बताओ तनी। हम हमके का हम प्यार, आगे भी बोला। यार हमके प्यार हो गइल बा। का तो के प्यार हो गइल बा? कब भइल, केकरा से भइल, कहाँ भइल और के बाई? तू हमके नहीं बताउलू ना? ठीक बा बेटा, अब हमके काहे बताइबू? ठीक बा, अपन बेस्ट फ्रेंड बोला तड़ू ना हमके ही नहीं बताउलू। ठीक बा यार तू गुस्सा काहे हुआ तड़ू? सब बताओ तनी। वो हमरे कॉलेज में पढ़ा था। वो हैंडसम बा, स्मार्ट बा औरी अमीरो बा, पर यार वो हमके घासों ना डालेला। बस जब देखा तब पढ़ाई पढ़ाई पढ़ाई। अब तू हमार अच्छा फ्रेंड हुआ ना, तो तू ही बतावा ना, कुछ आइडिया दा ना यार के पटावे खातिर प्लीज। ठीक बा, हम आइडिया तो बता देब, लेकिन एगो आइडिया के 500 रुपया लेहब। अरे 500 तक का? हम तो के पूरा 2000 रुपया दे अगर वो पट गई तो। पर आइडिया का बा ई तो बतावा। अभी बताओ तनी, सुना। हाँ काल ना हमार हॉस्टल के जे मैडम बिया, वो अपन फैमिली के संगे बाहर घूमे जाती है। तू एगो काम काहे ना करेलू, उनके हॉस्टल ही बुलाला के वो बहाना से। यार पर हम उसे बोली का कैसे बुलाई? अरे पगली, उनका नोट्स के बहाने ही बुलाला और ई भी बता दिया कि तोहार तबियत खराब बा, त मान जाइए। ओके। त का देखा तड़ू, कौन लगावा उनके? हाँ सोच का हाँ, रहल बानी। लगाओ तनी। जल्दी करा यार। हेलो। हाय दीपक। यस, के बोला तड़ू? दीपक हम अंजलि, तहार क्लासमेट। तू हमके पहचानला? ओ हाँ अंजलि, बोला का भइल? ऊ हमके ना। हाँ बोला, का काम बा बतावा। वो हमके ना नोट्स चाहत रहल, मैथ्स के नोट चाहत रहल। यू नो हमार तबियत भी तनी सा खराब बा, वैसे भी कल संडे बा और संडे के हमार हॉस्टल से निकले के मनाही बा। तो का प्लीज तू नोट्स लेके आ सकीला? प्लीज मना ना करिया। प्लीज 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 ना मत बोलिया। हाँ ओके, हम कल आवतनी। ओ थैंक यू सो मच। ठीक बा, थैंक यू सो मच दीपू। का? हाँ ओके बाय। थैंक यू सो मच दीपू। ओके बाय। आवता। काल आवता। बहुते सही यार। हटा। गुड मॉर्निंग गीता, तनी उठ जाओ, सुतल रहबू का? गुड मॉर्निंग। अरे का यार, संडे बाज आज उठावे के पड़ेल बाड़ू, सुते दा हमके। तहरे बदे चाय बना के रखले बानी हम नीचे, अब जा और ही जाके ले ला। उठ जा, उठा ना। का बात है? आज राजकुमारी अंजलि त हमरा खातिर चाय बनावले बाड़ी। ई चमत्कार कैसे भइल? अरे हम का अपन प्यारी सहेली बदे इतना भी ना कर सकेनी। दाल में कुछ तो करिया बा, या तो फिर पूरे दाले करिया बा। का काम बा बतावा। हम का बोलत रहनी, आज संडे बा, तू शॉपिंग बदे काहे ना जाता डू? मॉल में नीमन सेल लागल बा, तो शॉपिंग बदे। शॉपिंग संडे, दाल में कुछ करिया तो बा, या पूरा के पूरा दाले करिया लागत बा हमके यहाँ पे। ओए कौनो दाल में काला वाला नहीं खेबा, हम बस यही खातिर बोलत रहनी। अच्छा त आज राजकुमारी के राजकुमार आवे वालन बाड़ी है ना? राजकुमारों से बहुते सारा प्यार करिए है ना? ऐसा कुछ ना बा, अब तू जा शॉपिंग बदे। समझ गई नी हम कि तू का चाहेलू। ठीक बा,
हम ही चले जाई तन्हा अकेले मॉल में शॉपिंग करे के। तू रहला उनके ओए साथ। ओवर ठीक बा। एक्टिंग की दुकान ऐसा कुछ ना बा। हम तो बस तोहरे बदे बोलत रहनी। तू शॉपिंग बदे जा। बस हमके पता बा तू हमार कितना ख्याल रखेलू है ना। पागल, अब जा रहल बानी शॉपिंग, जा रहल बानी। संभाल लिया तू अपने राजकुमार के। बाय। हाँ बाय। तू ही हमार सबसे नीमन सहेली बाड़ू। हाँ जाने ली। आवा दीपक, आई ना, बैठी ना। बैठा। थैंक यू। हमरा बुलावे पे तू यहाँ आइला। अरे यार ठीक बा, हमनी फ्रेंड हई और ये एक दूसरा के मदद करल हमनी के फर्ज बा। हाउ स्वीट। तू यहाँ बैठा, हम तहरा बदे चाय लेके आवत ठीक बा, हम तारा खातिर नोट्स निकाल देतनी। ओके। सॉरी दीपक, ऊ दूध खत्म हो गइल बा औरी हम आज लावल भूल गईनी। अरे कोनो बात नहीं यार, हम यहाँ चाय पिए थोड़ी आयल बानी। चला तू नोट्स पे ध्यान कर। पर हम चाय बहुते नीमन बनाओ तनी। तू एक बार पियबा ना तब पूरा जिंदगी पियबा। अच्छा हम कुछ समझनी नहीं, का मतलब बा तहार? मतलब हम तोहसे प्यार करेनी दीपक, और तोहसे शादी भी करल चाहतनी। ई तू का बोल रहल बाड़ू अंजलि? तोहके पता भी बा और ये प्यार व्यार में हम ना पड़ब जा। ये सब बकवास बा यार, ये सब बेकार बा। और ये अच्छा हुई तू अपन ये बात अपन दिमाग से निकाल दो। दीपक, तहरा बदे ये सब वेस्ट ऑफ टाइम होई, बट हमरा बदे त तहार प्यार ही हमार जिंदगी बा। तू पगला गइल बाड़ू का? तोहके हो का गइल बा यार? तू हमसे प्यार करेलू ना, हमसे ना, हमार पैसा से प्यार करेलू। हो सकेला ये एगो अट्रैक्शन भी हो। काहे प्यार करेली हमसे? दीपक बस, हम बस तुहसे प्यार करेनी, तहार धन दौलत या तहार पैसा से नहीं। अरे रोवल बंद कर रही यार। अच्छा तू हमसे प्यार करता डू तो एगो बात बतावा, तू हमरा बदे का कर सकेलू? बोला कुछ नहीं कर सकबू। प्यार करेली हमरा से। त तू जानल चाहताड़ा कि हम तहार प्यार साबित करे बदे का कर सकेनी? त चला हमरा साथे, चला आवा, तू हमरे साथे आवा। त तू जानल चाहताड़ा ना हम तहरा बदे का कर सकेनी? दीपक, ई दुनिया में एगो औरत बदे ओकर इज्जत ही प्यारा हुएला, और आज हम ई इज्जत के हम तोहरे हवाले करतानी। तू यही चाहेला ना? अंजलि तोहके का हो गइल बा? हमू तोहसे उतने प्यार करतानी जितना तू हमसे प्यार करेलू। दीपक, हम तोहसे प्यार करतानी, तहार धन दौलत से नहीं। अंजलि हमू तोहके सच्चा प्यार करतानी। आई लव यू अंजलि। ये गलत बा, हमें से आगे नहीं जा सकेनी, हमें से आगे नहीं जा सकेनी। अंजलि हम जान गइल बानी हा कि तू हमसे सच्चा प्यार करता डू, पर हम तहार साथ हमेशा देब, और हम तोहसे वादा करतानी कि हम तोहके कबहू ना छोड़ब। हम तोहरे बिना ना जी सकब। हमके जाए के पड़ी, हमके जाए के ही पड़ी। हमके छोड़ के कबू ना जाइए दीपक।
अरे तू का कर रहल बाड़ू हिया? तू बतावा कि तोहार दिन कैसे रहल? हमार दिन ता अच्छा रहल। वाओ। चल अब हम जातनी किचन में कुछ खाना बना देतनी और तू भी जा फ्रेश हो जा, फिर हमनी दोनों साथ में खाना खाई। हाँ हाँ ठीक बा। चलो जल्दी अइहा पगली। अंजलि, हाँ खाना में तीखा तनी कम डालिहा। ठीक बा। दीपक, इतना हमार बचपन के दोस्त दीपक बा और ये हमार पहला प्यार दीपू। यानी अंजलि दीपू से प्यार करेली, लेकिन दीपू तो हमसे प्यार करत रहले। ओ माय गॉड। अब के आ गई? दरवाजा खुला बा, अंदर आ जाई। गीता? दीपू तू? गीता तू कैसन बाड़ू? कहाँ चल गई रहला? हाँ पता बा हम तो क्या कितना जगह ढूंढ ली। कहाँ चल गई रहला तू? अरे यार बाबूजी शहर भेज दिले रहले पढ़े खातिर। पता बा हम यहाँ पढ़े खातिर आयल बानी। ये हमरे ही हॉस्टल बा। ठीक बा। अरे बैठा ना तू, हमहू बोले लगले हैं। प्लीज तू बैठा। तो तू यहाँ अंजलि से मिले आयल बड़ा ना? तू अंजलि की जाना ताड़ू? हाँ हमनी दोनों रूममेट बानी और ये बेस्ट फ्रेंड भी। ओके। कैसे आइला यहाँ पे? अरे यार हम एक्चुअली में अपन पर्स भूल गए रहनी। उफ ई रहल। ओके अच्छा सुना, ता तू लोग एक दूसरा के पहले से जानेला? हाँ हम और गीता बचपन में साथे पढ़त रहनी। और ये तो के पता बा हम दोनों ना बचपन में बेस्ट फ्रेंड रहनी। बेस्ट फ्रेंड रहले या उससे ज्यादा कुछ? पागल हो गए बाड़ू का? कुछ बोलत जात बाड़ू ना? कहाँ हम और कहाँ दीपू? तू इतना खूबसूरत बाड़ू, तू दोनों साथे बहुते अच्छा लगा तड़ा। खबरदार तू ऐसे बोललू तो तू परी से कम नहीं खे बाड़ू। वैसे दुखी ना हुआ, हम मजाक करत रहनी। तो तू लोग कबले जाना तड़ा एक दूसरा के? हमनी तो बचपन से ही जाने ली। और ही तो के पता बा बचपन में हमनी सा कितना शैतानी करत रहनी। बताई तोहरा बारे में का यार गीतू? तो के हम बचपन के किस्सा सुनाई। बताई का भइल रहल? हमनी सा ना साइकिल चलावत रहनी, रेस लगावे के चक्कर में ई कीचड़ में गिर गई। हेलो। हेलो गीता। दीपू? गीता हमके माफ कर दा। हमके नहीं पता रहल कि अंजलि तहार फ्रेंड बिया। और तू इतना दिन से गायबो रहलू। कौनो बात नहीं दीपू, अंजलि नीमन लड़की बिया और ये सुंदरो बिया। तू दोनों के जोड़ी साथे बहुते नीमन लागी। पर तहार का होई? कैसे जिएबू तू? आजू ले तो जियत आवत नहीं ना, आगे भी जी लेम। गीता हमके कुछ समझ में नहीं आ रहा बा। हम का करी हम? दीपू हमरा ख्याल से अंजलि उठ गई बिया। हम फोन रखा तनी, एगो रिक्वेस्ट बा। बोली? बोला। आजू के बाद कबो हमरा के फोन मत करिए। तो के खोए के दर्द हम सह चुकल बानी। हमार जिंदगी में अब सिर्फ और सिर्फ अंजलि बिया। हम ओके खोवल ना चाहता नहीं। बाय। ओ हेलो मिस इंडिया, दरवाजा खोला। का यार मंडे बा, आज कॉलेज बदे लेट भी हो गई नी। हाँ तू उठाइबे ना कर लू, चाहो तक नहीं के मिलल। उठा ना। अंजलि, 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 दरवाजा काहे नहीं खोलतिया?
हेलो दीपक। हाँ गीता। यार ये अंजलि दरवाजा नहीं खोलतिया। का? हमके बहुते डर लगता। प्लीज तू आ जा प्लीज। हाँ गीता तू फिक्र ना कर, हम जल्दी पहुंचाता नहीं वहाँ। तब तक तू दरवाजा खोले के कोशिश कर। प्लीज जल्दी आ जा। हाँ हम आ रहल बानी। अंजलि। दीपू वो दरवाजा नहीं खोलतिया, पता नहीं अंदर का भइल बा। तू चिंता ना कर, हम देखा था नहीं। अंजलि, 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 अंजलि उठा। अंजलि, अंजलि उठा ना अंजलि, प्लीज। क्या करते लो, प्लीज हमरा खातिर उठा आई एम प्लीज। सॉरी दीपक, हम तो के पाके भी ना पा सकनी। हम तो से दूर ना ही होवल चाहत रहनी, पर तहरा पास भी ना रह सकनी। काहे कि तू हमार बेस्ट फ्रेंड गीता के पहला प्यार रहला, और ही हम अपन बेस्ट फ्रेंड के कबो दुखी ना देख सकेनी। और ही दीपक, हम अपन बेस्ट फ्रेंड गीता के प्यार कबो न छीन सकत हई। इहे बदे हम ई कदम उठौले बानी ताकि तू लोग खुश रह सका। गीता, तोसे एगो रिक्वेस्ट बा, तू हमार दीपक के नीमन से ख्याल रखिहा। तू लोग हमेशा खुश रहिहा, हमार इहे कामना बा। तहार बेस्ट फ्रेंड अंजलि।